हेलो भाई देख पारे आज हूँ 20 मार्च पखाड़ दिवस से खुशी आज दही पखाड़ आ कोबी आलू भजा बादाम चूरा ओ खटा खाइबा आम देख पारे भाई এটা লেম্বু এমনি চিপড়া হলা কমটা গোলা হলা তারপর আমি খাইলা মাল হাত দিয়ে দিন ভাগ্য না আমি আগে বাগানটা খাইলা कर दे ହଉ जे तोराणी पीच निहाती कमेंट कहियो केमिति लागे।